उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। भारतीय जनता पार्टी के प्रदेश सह प्रभारी नितिन नबीन ह लोकसभा चुनाव के संबंध में आज राजनांदगांव में कार्यकर्ता मन के बैठक लीन। ए मौका म नितिन नबीन के कहना रहिस हे कि केंद्र सरकार के 10 साल के उपलब्धि के बारे में गांव स्तर में जाके कार्यकर्ता मन ला मतदाता मन के बीच में जानकारी साझा करना चाही। संगे संग राज्य सरकार के 3 महीना के कामकाज के बारे में भी लोगन मन ला विस्तार से बताना चाहिए। एखर बाद ही मतदाता मन भारतीय जनता पार्टी के कामकाज अउ ओखर विश्वसनीयता के प्रति जुड़ पाही। संगे संग मोदी के गारंटी के नाम में जतका 3 महीने में वादा राज्य सरकार डहार ले पूरा करे गे हे, ओखरो जानकारी मतदाता मन ला दे के जरूरत हे। 5 साल तक लोग सीएम हाउस से निकले नहीं, इतना प्यार था सीएम हाउस से, न कार्यकर्ता से मिले, न जनता से मिले, तो अब तो झेलना पड़ेगा। नांदगांव गए हैं, कार्यकर्ता पूछ रहे हैं, 5 साल से कहाँ थे? मुख्यमंत्री जी जो उस समय के थे, उनके पास कोई जवाब नहीं है, क्योंकि वो तो लगे हुए थे उस समय दूसरे खेल में। तो अब जो जनता के साथ जब जाएंगे, मैंने तो पहले भी कहा था कि न वो कार्यकर्ता के पास जाने के लायक बचे हैं, न जनता के पास जाने के लायक बचे हैं। पिछले बार जब मैं आया तो मैंने यही सवाल का जवाब दिया था। और आज आप देखिए कि नांदगांव में कार्यकर्ताओं ने क्या सवाल उठाया है। तो मेरे को तो लगता है कि आज पूरी तरह से भूपेश और उनके तथाकथित कांग्रेस के जो लोग हैं, आज खुद के कटघरे में खड़े हैं। उनकर कहना रहिस हे कि कार्यकर्ता मन के ताकत से ही भारतीय जनता पार्टी ह विधानसभा चुनाव में अच्छा जीत हासिल करे रहिस हे। अब कार्यकर्ता मन के ताकत से ही लोकसभा चुनाव में प्रदेश के 11 में 11 सीट ला जीत के केंद्र में फिर से मोदी जी के नेतृत्व में सरकार बनाए के संकल्प पूरा करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बीजापुर जिला म महाराष्ट्र के सीमा से लगे इलाका में पुलिस और सुरक्षा बल मन के साथ में होए मुठभेड़ में आज चार नक्सली मन मारे गिन। बीजापुर के पुलिस अधीक्षक से मिले जानकारी के मुताबिक, ये चारों नक्सली मन के ऊपर कुल मिला के 36 लाख रुपए के इनाम घोषित करे गे रिहिस हे। लोकसभा चुनाव से पहिली पुलिस ला ये बड़े सफलता माने जात हे। ये मुठभेड़ में डीवीसी के सदस्य वर्गीस, डीवीसी के सदस्य मंगतू, प्लाटून ग्रुप के सदस्य कुरसम राजू और प्लाटून सदस्य वेंकटेश के मौत होइस हे। घटनास्थल से AK-47 rifle, एक कार्बाइन, दो पिस्तौल और भारी मात्रा में विस्फोटक सामान भी बरामद करे गे हे। ये घटना के बाद पुलिस ह आसपास के इलाका में तलाशी अभियान के संगे संग चौकसी ला भी अउ तेज कर दे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। लोकसभा चुनाव के सेती प्रदेश के सीमावर्ती इलाका में गाड़ी मन के जांच के अभियान तेज कर दे गे हे। अइसने अभियान के दौरान राजनांदगांव जिला के सीमावर्ती इलाका में आज एक गाड़ी से 28 लाख रुपए नगद जब्त करे गिस। इस संबंध में राजनांदगांव के अतिरिक्त पुलिस अधीक्षक राहुल देव शर्मा ह बताइन कि पुलिस अधीक्षक के मार्गदर्शन में लगातार गाड़ी के तलाशी अभियान चलत हे। आज के जांच के दौरान एक गाड़ी में रखे 28 लाख रुपए जब्त करे गिस हे। एखर बारे में गाड़ी में बैठे दोनों व्यक्ति मन कोई भी वैध दस्तावेज या कागजात दिखाए में असफल रहिन। एखर सेती ये पूरा रकम ला बरामद करके सरकार ला सौंप दे गे हे। कल जिले भर में चेकिंग अभियान चलाया गया था, जिसमें गाड़ियों को चेक किया जा रहा था। इस दौरान कोतवाली थाना क्षेत्र के अंतर्गत मारुति स्विफ्ट में चेकिंग के दौरान एक व्यक्ति से 28 लाख रुपए बरामद हुए, जिस संबंध में उसके द्वारा कोई वैधानिक दस्तावेज पेश नहीं किया गया। तो अभी 102 में इसको जब्ती करके IT को विधिवत सूचना दे दी गई है और इसमें जांच जारी है और भविष्य में भी इस प्रकार की एमसीपी लगातार जारी रहेगी। इसके अलावा फ्लाइंग स्क्वाड और एसएसटी के द्वारा भी कार्रवाई की जा रही है कि कोई भी संदिग्ध व्यक्ति, वस्तु आदि जो है, पार ना हो पाए और चुनाव को फ्री फेयर कराने के लिए इस प्रकार की चेकिंग की जा रही है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री और राजनांदगांव से कांग्रेस के प्रत्याशी भूपेश बघेल के खिलाफ महादेव सट्टा ऐप के मामला में एफआईआर दर्ज होए के बाद प्रदेश में भाजपा के अलग-अलग नेता मन उनकर खिलाफ लगातार हमला करत हें। ऐसे लुंड्रा के भाजपा विधायक प्रबोध मिंज ह आज पत्रकार वार्ता म कहिन कि भूपेश बघेल के खिलाफ जब एफआईआर दर्ज होए हे, ओकर से कांग्रेस के पुराना भ्रष्टाचार के मामला लगातार उजागर होत जात हे। ये जो महादेव एक्ट है, ये नई आने वाली पीढ़ी, जो हमारा नया जनरेशन है, युवा जनरेशन है, इस युवा जनरेशन को बर्बाद कर, बुरी लत में फंसाने के लिए इतना बड़ा एक कारोबार चल रहा था और इसके चलते पूरे छत्तीसगढ़ में एक बदनामी भी हो रही थी और यहाँ के युवा, यहाँ पूरे भिलाई के लोग, वहाँ के लोग, आसपास के लोग और उसके साथ ही छत्तीसगढ़ की सरकार, जो उस समय कांग्रेस की सरकार रही, भूपेश बघेल जी मुख्यमंत्री रहे। उनकर कहना रहिस कि लोकसभा चुनाव में भी ये आरोप के निश्चित रूप से मतदाता मन ऊपर असर पड़ही और ओमन कांग्रेस ला सबक सिखाए के तैयारी पहिली ले कर चुके हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। लोकसभा चुनाव और होली त्योहार ला देखत राजनांदगांव जिला में असामाजिक तत्व और निगरानीशुदा बदमाश मन ला उनकर क्षेत्र के थाना में हर दिन आके हाजिरी लगाए के निर्देश जारी करे गे हे। ए संबंध में अतिरिक्त पुलिस अधीक्षक राहुल देव शर्मा ह बताइन कि होली और लोकसभा चुनाव ला देखत निगरानीशुदा बदमाश मन ला कोई भी आपराधिक घटना से दूर रखे बर ये निर्देश जारी करे गे हे। अभी वर्तमान में होली का त्यौहार निकट है, इसके अलावा चुनाव है एवं अन्य त्यौहार भी है, जिसको देखते हुए पूरे ज़िले में सभी थानों में गुंडा बदमाश निगरानी की चेकिंग की जा रही है। उनको बुला के समझाइश दी जा रही है कि होली में किसी प्रकार का हुड़दंग न करें, वो पुलिस की नज़र में है, नहीं तो उनको कार्रवाई का सामना करना। अभी सभी थाना क्षेत्र में अलग अलग बुलाया गया है, जैसे यहाँ अभी 25 लोग खड़े हैं, किसी थाने में कुछ संख्या, डोंगरगढ़ में अलग है, डोंगरगांव में अलग है। इस प्रकार से सभी थानों में, जिले भर में इनको बुला के समझाइश दी जा रही है। एकर तहत जिला के 35 निगरानीशुदा बदमाश मन ला अलग-अलग थाना में आज हाजिरी लगाए के निर्देश दे गिस। ओमन ला ये भी समझाइश दे गिस हे कि कोई दूसर आपराधिक घटना में यदि ओमन शामिल होही, तो पहले से भी ज्यादा कड़ा कानून के तहत ओमन ला एफआईआर दर्ज करके जेल भेजे के भी निर्देश जारी करे जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सूरजपुर के जिला कलेक्टर रोहित व्यास ह आज जिला के अंतिम छोर के खोड़ गांव म पहुंच के उहां प्राथमिक स्वास्थ्य केंद्र, शासकीय उचित मूल्य के दुकान, शासकीय प्राथमिक शाला, आंगनबाड़ी अउ पोस्ट मैट्रिक, प्री मैट्रिक बालक छात्रावास के निरीक्षण करिन। ए मौका म कलेक्टर ल ग्रामीण मन बताइन कि इहां बिजली आपूर्ति लगातार नइ होए, एखर से ओमन के पढ़ाई लिखाई अउ दूसर कामकाज प्रभावित होवत हे। ए समस्या ल जाने के बाद कलेक्टर रोहित व्यास ह ओमन ल भरोसा दिवाइन कि बिजली के आपूर्ति 24 घंटा बहाल करे जाही, संगे संग दूसर जौन भी समस्या हे, ओला भी हल करे बर हर तरह से त्वरित कदम उठाए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश में एक घांव फेर मौसम बदल गे हे और पिछला 3-4 दिन से लगातार प्रदेश के अलग-अलग इलाका में बारिश के साथ में ओलावृष्टि भी होवत हे। अइसने कोरबा में भी लगातार ओलावृष्टि होए के सेती वहां के पूरा चित्र कश्मीर जैसे हो गे हे। स्थानीय लोगन मन के कहना हे कि लगातार बर्फ के टुकड़ा गिरे से रास्ता पूरा बंद हो गे हे। उहें जंगल के तीर तखार के इलाका में भी पूरा बर्फ के परत बिछ गे हे। एखर से माहौल में ठंडा आ गे हे और तापमान में काफी कमी आए हे। सोमवार, मंगलवार लगातार होए बारिश के सेती कोरबा के आसपास के ग्रामीण क्षेत्र में भी ओलावृष्टि के लगातार समाचार मिले हे। एखर से जनजीवन और किसान मन के फसल दोनों के नुकसान होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सूरजपुर जिला के विश्रामपुर थाना क्षेत्र में कार और मोटरसाइकिल के आमने सामने होए टक्कर में मोटरसाइकिल सवार व्यक्ति ह गंभीर रूप से घायल हो गिस। घायल व्यक्ति ला इलाज बर सूरजपुर के जिला अस्पताल में भर्ती कराए गे हे। पुलिस के अनुसार ये घटना राष्ट्रीय राजमार्ग में रेणुका नदी के पुल के ऊपर में होइस हे। घटना के बाद पुलिस ह स्थिति के जांच शुरू कर दे हे। उहें घायल व्यक्ति के परिवार वाला मन भी सूचना दे दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। आज प्रदेश भर में मुख स्वास्थ्य दिवस के मौका में अलग-अलग जागरूकता कार्यक्रम के आयोजन करे गिस। अइसने बेमेतरा के जिला अस्पताल म घलो मुख स्वास्थ्य दिवस के मौका में एक शिविर लगाए गिस, जेमा दांत के डॉक्टर विजया रमन ह दांत के मरीज मन के इलाज करिन, संगे संग उनला अपन दांत के सुरक्षा के बारे में जानकारी घलो दिन। विश्व मुख स्वास्थ्य दिवस के अवसर पर जिला चिकित्सालय बेमेतरा में दिनांक 14 से 20 मार्च तक मुख स्वास्थ्य सप्ताह का आयोजन किया गया है, जिसमें लोगों को जागरूक किया जा रहा है मुख स्वास्थ्य के प्रति, ताकि दंत संबंधित कोई भी समस्या होने पर, जैसे दांतों में सड़न, मसूड़े से खून आना, दांतों का समय से पहले हिलना और जबड़े में कोई भी समस्या होना, मुंह का कम खुलना, बार बार छाले होना, गाल में सफ़ेद लाल चकत्तों का होना, ये सब समस्या होने पर अपने नज़दीकी दंत चिकित्सक से परामर्श लें और इलाज करवाएं। और हम इस मुख स्वास्थ्य सप्ताह में अपन डेंटल किट का निःशुल्क वितरण किया जा रहा है। जो भी मरीज दांतों का इलाज कराने आ रहे हैं, उन्हें हम डेंटल किट में टूथपेस्ट, टूथब्रश, माउथवॉश और टंग क्लीनर प्रदाय कर रहे हैं। डॉक्टर के कहना रहिस कि लोगन मन अपन खान पान में ध्यान नहीं दे, एखर सेती अधिकांश झन ला दांत के कोई न कोई रोग के शिकार होना पड़थे। लेकिन दांत के रोग के शुरुआत होए के साथ ही शरीर के दूसर भाग भी रोग के शिकार हो जाथे। एखरे से बचे बर समय समय में दांत के इलाज कराना जरूरी हे। इस संबंध में जिला अस्पताल के अलावा निजी तौर पे भी कहीं न कहीं शिविर के आयोजन होते रहिथे, जेमा लोगन मन ला दांत से सुरक्षा के बारे में उपाय के जानकारी दिए जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सूरजपुर जिला के चंदौरा थाना क्षेत्र के अंतर्गत सत्तीपारा इलाका में एक मोटरसाइकिल सवार व्यक्ति ह पुलिया से टकरा के नरवा म गिर गिस, जेखर से ओखर घटनास्थल में ही मौत हो गे हे। पुलिस से मिली जानकारी के मुताबिक, जो व्यक्ति ह घटना के शिकार होइस हे, ओह अपन बेटी के शादी के तैयारी बर कुछ सामान लेके उद्देश्य से चंद्रमेठा जात रहिस हे। तभी रास्ता में घटना होइस, ओखर मोटरसाइकिल पुलिया से टकरा के नरवा म गिर गिस, ओखर उहें मौत हो गिस हे। ए घटना के बाद पूरा परिवार में अउ पूरा गांव बस्ती में मातम पसर गे हे। शादी के तैयारी करने वाला परिवार आज गम के माहौल में डूब गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेश। काली फेर नवा नवा संदेश लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।